जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन की अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला मैं बताने वाला हूं कुछ खास बात, जो आदमी मन के रिएक्शन होए हवय मोर वीडियो म, है ना। तो कौन से वीडियो आप मन ला बतात हूँ कि मैं ह जैसे गोफेलाल गेंदले के विषय में जो ये बात बताए हूँ अपन चैनल के माध्यम से, तो ओखर परिवार के मन ला का रिएक्शन होइस हे आप मन ला बतात हूँ। तो इतना झने आदमी, मतलब 50,000 से भी ज़्यादा आदमी मन ह जेन हवय देखे हे वो वीडियो ला, तो कोई भी ऐसे गलत कमेंट नहीं करे हे, है ना। जो ओखर ज़्यादा खास होही वो मन भले करे, लेकिन मोला अभी तक कोई गलत कमेंट नहीं करिस हवय, काबर कि जो सत्यता है वोला दिखाए के कोशिश करे हूँ। यूट्यूब में आए हूँ एखर वजह से। अगर मैं हा यूट्यूब में नहीं रहितेंव, सोशल मीडिया से नहीं जुड़े रहितेंव, तो मोला कोई ज़रूरत नहीं रहिस हे, ठीक है, पहली बात। दूसरा बात है संगवारी हो, सच दिखाए के कोशिश, है ना। तो अभी तक जो आप मन वीडियो देखत हो सबके, तुमन वहाँ खर घर तक गए हे, लेकिन मोला घर तक जाए के जरूरत नहीं। जो यहाँ तक के जगह है वोला मैं दिखाए के कोशिश करे हूँ। वहाँ तो जो राजकुमार पात्रे के ओखर दादी है, ओखर माँ है, उमन खुद नहीं जाने कि कहाँ पे जेन हवय ओला फेंके गे रहिस हे, कौन तरीका से का रहिस हे, एला नहीं जाने। लेकिन मैं अगर झूठ बोलतेंव तो वो जगह ला नहीं दिखातेंव, ठीक है, वो जगह ला नहीं दिखातेंव, वो नज़ारा ला आप मन ला नहीं दिखातेंव। मोर पास जेन हवय ना, वो हमर घर के मन ह गए रहिस हवय, तो वीडियो भी बना रहिस हे, जेन म जेन हवय ओला निकालत रहिस हे, ओखर जीवित तो रहिस हे, वह सांस चलत रहिस हे। तुरंत हमन ला जेन खबर रहिस हे, अउ कौन खबर पहली मिलिस हे, कौन देखिस हे, ओला भी मैं आप मन ला बता सकत हूँ, ठीक है। तो वो वीडियो ला जेन हे डिलीट कर दी। अब का पता संगवारी हो, 22 तारीख तक तो पता चलिस हवय कि एखर पीछे जेन हे गोफेलाल जी के जेन हवय हाथ हे, ऐसे करके। हमन सोचेन कोई ऐसे हे, काबर कि हमर रोड किनारे घर हे ना, तो ऐसे ही हमेशा होत रहिथे ना। रोड हे तो एक्सीडेंट होत रहिथे, मार के फेंक दे रहिथे। कई झने जेन हे ना, मोर आए ऊपर ले जेन हे वो पुल म जेन हे मार के फेंके भी गए हवय। तो हमन ला ऐसे ही रहिस हे, हमला का पता रहिस हे कि ये प्रसिद्ध जो गायक हे ओखर हाथ हे एमा, ऐसे करके। तो मैं बस दिखाए के कोशिश करे हूँ। अउ एक बात बतात हूँ आप मन ला कि सच्चाई कभी झुक नहीं सके, है ना, सच ह सच ही रहिथे। तो यही बस मैं कहना चाहत हूँ कि काखर रिएक्शन जेन हे होइस हे, तो ओमा जेन हे दो कमेंट आ रहिस हे अउ दोनों जेन हे ओखरे फैमिली के हे। एक झने मोला पूछिस कि दीदी तोर वीडियो में जेन हे ये कमेंट करे हे वो ह कौन हरे कहिके, तो मोला पता है। तो ओमन ला मैं समझाना चाहत हूँ, अगर गलती मैं करे हूँ तो गलती सबसे ज़्यादा वो करे हे जो ये सब के पीछे हे, ठीक है। अगर वो करतिस नहीं ना तो हमन वीडियो बनाते नहीं, है ना। मैं ओला पहली से जानत हूँ, एखर बात ला बताए हूँ, ओखर बाद आदमी मन नहीं पतियाइस हे तो कौन जगह में जेन होइस हे कहिस तो जगह ला भी दिखा देंव। तो यहाँ पे मैं हा बिल्कुल सत्यता प्रमाणित कर देंव, है ना। और बाकी आप मन समझाओ, जितना भी आदमी मन देखे हे वो सब मन ह बोले हे, कई झने मन हत्यारा बोले हे, जैसे करनी वैसी भरनी बोले हे, कई झने मन देख सकथो आप मन ह कमेंट म नीचे जेन हे। और बतात हूँ एक बात, एक झने बोलत रहिस हे कि दीदी तैं हा जेन हे ना, बात ला जेन हे ज़्यादा गोठिया देथस। तो मोर आदत हे भाई यही, ठीक है, आदत हे यही। तो हम अगर इतिहास खोल के देखथन ना, तो हमला जिंदगी जेन हे सही तरीका से जिए के प्रेरणा मिलथे हमेशा। अब ये सब जेन हे हमरो लिए प्रेरणा है, ये जो कांड होए हे ना, तो वो हमर लिए भी है, काबर कि सच अउ गलत के नतीजा गलत। आज ओखर ऊपर हो गए तो हो सकथे, अगर हम गलती करबो तो हमर ऊपर भी हो सकथे। एकर कारण से सतर्क रहना चाहिए, सावधान रहना चाहिए। और सुख में सब साथ रहिथे संगवारी हो, दुख में कोई नहीं रहे, दुख में सिर्फ एक परमात्मा ही रहिथे। तो हमेशा याद रखना चाहिए, है ना। तो चलो फिर वीडियो लंबा नहीं करो। कैसे लगिस हे आप मन बताओ कमेंट करके जरूर। और जो भी बोले हे ना झूठ हे करके, वो झूठ ला मैं हा सच दिखाए हूँ, है ना, वो सच है, एखर वजह से मैं बताए हूँ। और मोला गर्व है कि मैं जेन है ये सब बात ला बोले हूँ, ठीक है। तो आज की वीडियो यही तक है, कैसे लगिस कमेंट करके बताओ। अगले वीडियो के इंतजार करिहो संगवारी हो, और मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करिहो। हमेशा मोर पिछले वीडियो मन ला देखो आप मन ह, मैं कैसे तरीका से जेन हे वीडियो बनात हूँ, है ना, जो भी सत्यता है, जो भी काम है, वही ला दिखात हूँ। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय।